तो माँ तै पहले बाबू ने गोदी में ठाए थे, और उस बाबू वाली गोदी का मोल उतरे कोन्या। तू कितनी पूजा कर लिए मेरे भाई, एक बात तो साची है, बाबू तै बड्डा इस दुनिया में कोई गॉड कोन्या। फौजी भाई पूरे देश की सुरक्षा करे हैं, नौजवान अपने देश की बेटियां की सुरक्षा नहीं कर सकते। रै थू ऐसी नौजवानी पे जो खुद की बाण ना बाण और दूसरे की बाण की इज्जत भी नहीं कर सकते। जो बनाए थे नियम म्हारे दादे पड़दाद्या ने, आज उन पर उठण सवाल लागे। जो बनाए थे नियम म्हारे दादे पड़दाद्या ने, आज उन पर उठण सवाल लागे। आजकल के बालक गाम की गाम में मार के जा री, अपने आप ने महान कहण लागे। जित मान्या करते गाम की छोरी बाण बराबर है, आज उस पर भी उठण सवाल लागे। बाप दादा की कटवा के नाक, बालक अपने आप ने बदमाश बताण लागे। रै भूल गया के गाम की माटी की खुशबू और उस पाणी ने, भूल गया के दोस्तां गेल बिताई उस उमरियाणी ने। मानूं ये शहर आले हर फोटो में खड़े तेरी गेल पावेंगे, पर जब मुसीबत आवैगी ना मेरे भाई, उस टाइम पे ये गाम आले गेल खड़े पावेंगे। वो बचपन आला सपना इब पूरा करके दिखाणा है। गाम में बाबू की टोर अर गाड़ी पाछे इंडियन एयरफोर्स लिखवाणा है। वो पंजाब का शेर आज भी सारे नौजवानां के दिलां पर राज करे है। वो और कोई नहीं, वो रुपिंदर गांधी मेरे भाई, जो माँ भाण की इज्जत अर भाईचारे खातर आज भी पूरी दुनिया में याद करया जा है। थाम मानते होगे बेवफा, पर वो अपने बाप की नजर में क्यूट है। अर छोरियां की इज्जत करण आळो, थामने इस लाडू वशिष्ठ की तरफ ते दिल ते सैल्यूट है।